इनायत ऐं शाह लतीफ़ ॿई बीठा आहिनि। तो तव्हां सामने जो संग लंघियो जो हिंगलाज जे पिया वञनि। शाह इनायत चई हे बिठाई साहब ये किथे पिया वञनि? साईं ॾाॾा बिठाई साहब फरमाई यो त हिंगलाज खे पिया वञनि वो लोला। हाँ हिंगलाज थे था भले भले पर भी चमन सा जे हो त हर हंदा है पोइ हिंगलाज छो था वञनि? इनायत साहिब फरमाई स्वामी कूड़ा संदस पंथ हो त आहे हर हंध को हो छो वञने हिंगलाज खे। लतीफ़ साईं जी हा लतीफ़ बेटा ईसा फरमाई ए शाह इनायत यो बिल्कुल सच्चा है। सच्चा सच्चा ये सच्चा है कूड़ा ना है पर चई ॾाढा बुधा है। लतीफ़ साईं बुधा की सच्चा है? सच्चा स्वामी सच्चा संदस पंथ वो त आहे हर हंध उन्हीं ॾिठो हिंगलाज में आहे हो त हंध बराबर पर उन्हीं हिंगलाज में ॾिठो साईं आओ ओए पिटाई साहब फरमाए तो अजनियो ताकन में अजनियो ताकन में वो ला अजन ओता कन में जोगन संती जात सारे सन्यासन के ज़री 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 मियाँ सारे सन्यासन के औ खामी थियस खोड़ पर मन मुहिंजो जिनी सा जोड़ ओ दिली आदेसी उथी विया ओला वरी बिटाई साहब चए तो
और जुनियों ता कन में हाय हाय वो सच्चा हुआ वाह लतीफ वाह जुनियों ताकन में ताज़ा पत्थर आई कख आदेसी मियां उथी रिया सुत उड़ाने पई रखवो सामन खणी संत अजा वजाए वाट थिया इते रोहल चया रोहल फकीर छा पियो चए रोहल फकीर छा पियो चए रोहल छा पियो चए अरे रोहल फकीर ओला नंग छड़े नागा थिया ओ सुत नागन केड़ो नंग नंग वो नंगड़े वो नागन केड़ो नंग हुंदो नंग छड़े नागा थिया तनी नागन केड़ो नंग गंगा ऐं गिरनार में अद्यूड़ी बेली सामन केड़ो संग वो नकी हणन सिंगियूं नकी चोरी न जंग रोहल उतारंग ओ सुत लगो हुआ लका में मौला वो मियां जोगन सावो संगे सोता आदेशन सा संगे आए जी जल माम जो जोगीड़न सा संगे आए आयल माम जो आदेशन सा से बिटाई साहब नांगन नोड़ियो हथन में सोता मोरे विजन प्यावंगे आए जी जल माम जो जोगीड़न ससने आए आयल माम जो आदे और बेटा साहब कहे तो
जे भाई त जोगी थिया ओ ओ ओ जे भाई त जोगी थिया त कूह सगो भा तलाक कॾे जो खे तू सुम सगी मां पर उता थी तू ओ तो जो नालो लिख के लाहो जन सा बोला मुनिया किस्ता पकड़ियूं उलंद में सोता वञण वायु चकन जी जल माम जो जोगीरन आयल माम जो आदेश छा पियो जे भिटाई साहब जे भाई त जोगी थिया जे भाई त जोगी थिया त तू सांगा सभई छॾवो जे भाई त जोगी थिया त सांगा सभई छॾ पर ओॾो थी तू अलफ खे ओ तू नालो मीम सां गॾु हितां लाहो दी लॾ गुर से गॾे कापड़ी जोगी व्यान करी सोता कोन कयम कजी कन आए जोगी व्यान करी सोता कोन कयम कजी कन आए जी जल माम जो जोगी आयल माम जो आदेश आए जोगी जोगन साबुतन सोता आदेश संग आए जी जल माम जो जोगी आए जी जल माम जो आदेश बिटाई साहब छा पियो चए मोला ओ ला गया
बेचारो चे थो लतीफ जे सोतारा वल ॾेरो मूंखे आए पट जोड़े घोट लतीफ जे सोतारा वल ॾेरो मूंखे आए जी जल माम जो जोगी आयल माम जो आदे जोगी जोगन साबो थे